तरतर तरतर 8-10 राउंड फायरिंग किए हम लोग। अउ आरोपी मन घटना ला यहीं अंजाम दिए हे। और लगातार अचानक से फायरिंग शुरू कर दिए। पूरा आसपास के क्षेत्र म दहशत फैल गए हे, सनसनी फैल गए हे। फिलहाल अभी आरोपी मन के पता नहीं चले हे। कई बार गोली चले के आवाज ऐसे सुनाई दिस हवय? तीन चार बार तो पहले सुनाबेच करिस हे गोली के आवाज। और कहीं ना कहीं प्रशासन के ऊपर भी सवाल उठत हवय कि और वहाँ जो राउंड मिले हैं। अगर अब तक आपने सीजी बॉक्स चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो कर लीजिए, क्योंकि आप सब्सक्राइब करेंगे, सबसे पहले आपको खबरों की नोटिफिकेशन मिलती रहेगी। और एक जरूरी बात, आपके कमेंट हैं, झुकना मत, डरना मत, पीछे मत हटना, अच्छा कर रहे हो, कुछ सहयोग लगेगा तो बताना। लेकिन सहयोग आप करेंगे कैसे? आप अखबार खरीदते हैं, चार्ज देते हैं, आप टेलीविजन देखते हैं, उसके लिए आप टीवी को रिचार्ज कराते हैं। डिजिटल माध्यम है, खर्चे कम है, इसके बावजूद बहुत ज़्यादा है। हम चाहते हैं हमारी टीम बढ़े, हम चाहते हैं कि सीजी बॉक्स को और बड़ा किया जाए। उसके लिए ज़रूरी है कि आप सहयोग करें। नीचे जो आप क्यूआर कोड देख रहे हैं, उसमें आप मिनिमम 10 रुपए दे करके सहयोग कर सकते हैं और मैक्सिमम जितनी आपकी श्रद्धा, क्योंकि संसाधन बहुत जुटाने हैं, टीम बड़ी बनानी है। इस तरह से आप छत्तीसगढ़ के मुद्दों को, छत्तीसगढ़ की अपनी खबरों को और छत्तीसगढ़ में निष्पक्ष पत्रकारिता को सहयोग करेंगे, इससे आपको भी खुशी मिलेगी। आप स्क्रीनशॉट कर लीजिए और 10 रुपए मिनिमम सहयोग राशि आप हमें डाल सकते हैं। ये आपकी तरफ से पत्रकारिता को सहयोग माना जाएगा। जोहार। नमस्कार, जोहार, मोर नाम हे शेष यादव, आप मन देखत हव सीजी बॉक्स। अभी मैं हा मस्तूरी म हव। मस्तूरी नहर पार के म आज एक ऐसे घटना होइस हे, जेन घटना के बाद पूरा आसपास के क्षेत्र म दहशत फैल गए हे, सनसनी फैल गए हे। दरअसल तीन युवक मन ह बिना नंबर प्लेट के गाड़ी म आइस हवय और जो मोर पीछे जो ऑफिस दिखत हवय, यह नितेश सिंह ठाकुर के ऑफिस हे। वहाँ कुछ पुराना विवाद रहिस या जमीन विवाद रहिस, ओला लेके अंधाधुंध फायरिंग करे हवय। और फायरिंग म हालांकि नितेश सिंह ला तो कुछ नहीं होए, लेकिन दो युवक, दो आदमी ला गोली लगे हवय। एक राजू सिंह हे और एक चंद्रकांत सिंह। जैसे कि तुमन देख सकत हो एदे, यहाँ ये पूरा घटना स्थल हे, खून के निशान अभी भी हे, जेला पुलिस प्रशासन द्वारा सर्कल करे गे हवय। यह घटना स्थल के फुटेज हवय। और पीछे में देखत हो, जैसे अभी प्रशासन भी मौका में मौजूद हवय, जांच वांच चलत हवय, इंखर आपस के अपन जो प्रोसेस हवय, ओला पूरा करत हे। आसपास पूरा पुलिस बल भी तैनात हवय। फिलहाल अभी आरोपी मन के पता नहीं चले हे, लेकिन दिन दहाड़े गोली चले से, मतलब, भय के तो माहौल हवय और कहीं ना कहीं प्रशासन के ऊपर भी सवाल उठत हवय कि, मतलब, बिलासपुर जैसे शहर म, मस्तूरी जैसे शहर म आजकल बंदूक, गोली इतना आम हो गए हे कि इतना आसानी से उपलब्ध हो जात हवय। तो ये ह, मतलब, विचार करे वाले बात हे कि, मतलब, आरोपी मन इतना एडवांस हो चुके हे कि पहली चाकू के जमाना रहिस, चाकू चलत रहिस, अब सीधा, मतलब, गन फायरिंग। तो ये ह कहीं ना कहीं चिंता के विषय हे। देख सकत हो अभी भी, ये दिखाओ भाई, एक बार दिखा तो थोड़ा से ये, मतलब, देख, अभी पुलिस प्रशासन मौका म हवय अउ अपन कानूनी प्रक्रिया ला पूरा करत हवय। यह जो ऑफिस हवय, यह नितेश सिंह के ऑफिस हे। यही ऑफिस म हमलावर मन आए रहिस हमला करेला और गोली चला के यहीं से फरार होए हवय। ये घटना स्थल के खून के निशान हे। ये ऑफिस हे, ये ऑफिस हे, यही ऑफिस म गोलीबारी के घटना होए हवय। देख सकत हो, ये पूरा अपन, ये देखो, ये पूरा पुलिस मन अपन हिसाब से जो भी लगाए हवय, घटना के जांच वांच चलत हवय। ये देख सकत हो, और पूरा घटना होए हवय ये तिवारी होटल के सामने, जो अभी मीडिया में चलत हवय, तिवारी होटल के सामने नहर पार के घटना हे करके। तो यही ये तिवारी होटल हे, जेकर सामने नितेश सिंह ठाकुर के ऑफिस रहिस। ये ऑफिस हे नितेश सिंह ठाकुर के, और आरोपी मन घटना ला यहीं अंजाम दिए हे। छः राउंड गोली चले के बात सामने आत हवय। छः राउंड गोली चले हे टोटल। पकड़ भाई, जा ना सामने जा। छः राउंड गोली म हालांकि जान माल के नुकसान नहीं होवय कोई ला, लेकिन दो व्यक्ति ह जख्मी हो गए हवय। दोनों झन के पैर म गोली लगे हवय, जेन ला अभी प्राथमिक उपचार के लिए भेज दिए गए हवय। और अभी कोई आधिकारिक बयान भी, आधिकारिक पुष्टि भी नहीं होय हवय कि कौन रहिस आरोपी मन, कौन रहिस, कहाँ से रहिस। जेन गाड़ी म आए रहिस, वो गाड़ी के नंबर प्लेट भी नहीं रहिस। तो अभी ओखर वजह से अउ पहचान नहीं हो पाए हे कि वह एक्चुअल में कौन रहिस, कहाँ से आए रहिस करके। और पूरा मामला, जो भी जानकारी बाहर निकल के आए हवय, तो ओमा ये पता चले हवय कि विवाद ह जमीनी विवाद रहिस, जमीन से संबंधित विवाद रहिस, जेकर चलते ये घटना ला अंजाम दिए के कोशिश करे गे रहिस। आपस के जमीनी विवाद हे, गोलीबारी के घटना से मतलब बहुत चिंता के विषय है कि पुलिस प्रशासन करत का हेवय। बिलासपुर ऐसे शहर है जहाँ मतलब मेडिकल नशा इतना आसानी से उपलब्ध हो जाथे। अब तो ऐसे हो गए है कि मतलब कोई आरोपी ला अगर कुछ वो करना, घटना ला अंजाम देना है, त चाकू वाकू के जमाना गए। अब सीधा गन लेव, पिस्तौल लाओ और जेकर ऊपर हमला करना है, सीधा हमला कर दो। स्थिति ऐसे है। अब देखे के विषय है कि एमा पूरा घटना में आरोपी कब तक पकड़ात है, कौन आरोपी रहिस, बंदूक कहाँ से मिलिस, गोली कहाँ से मिलिस, ये सब तो जांच के विषय है। फिलहाल अभी अउ कुछ जानकारी नहीं आए सामने। तो गोली कांड के घटना का हो रहिस, कैसे रहिस? सामने दुकान है तो। दुकान है भैया, सामने देखेंव अचानक फटाका उटाका के आवाज आत रहिसे। देखेंव सामने में तो एमन कुर्सी उर्सी लेके चाचा मन एती उठत रहिसे। एती ल देखेंव तो एक झन बाइक में लड़का खड़े रहिसे, दूसरा बाइक में मतलब लड़का पीछे में बैठे रहिसे, तो ओह उठिस और मुंह का बांधे रहिसे, ओह उठ के तहाँ सीधा भागे लगिस। मैं चलात वलात नहीं देखे हूँ, लेकिन भागे लगिस। मैं अतने देखे हूँ भाई ये सब। तो मतलब कै बार गोली चले के आवाज ऐसे सुनाई दिस हवय? तीन चार बार तो पहले सुनाबेच करिस हे, कड़ू के आवाज है। तीन चार बार सुनाइस तो का होगे, फटाका फूटा जैसे साइड में देखेन तो सामने के नजर पड़िस, सामने मोर ठेला है, सामने नजर पड़िस। देखे तो चाचा मन भागत रहिस, तो मुंह का थोड़ा शंका किस कि का होगे। तो ए सामने में जब देखे तो ऊपर सामने ला तो गाड़ी खड़े रहिसे काला कलर के कार एक ठो, ओकर सामने वो मन ना बाइक में एक झन लड़का खड़े रहिसे, एक लड़का हा बंदूक चलाए टाइप के लगत हे सब, लेकिन चलाइस भी होही मन हा, देखत नहीं हो चलाए, लेकिन चलाइस होही ओ मन हा। तो जैसे ओमन भागिस हवय, एक आध झन लड़का गाड़ी से उतर के, तो ऐसे तो नहीं लगिस कि ला थोड़ा पकड़ लूँ या पकड़ाओ, ऐसे कुछ? बिल्कुल लगिस हे मोका, वो उतर के भागिस हे, पकड़ाओ कहिके लगिस भी मोका, और वो निकले भी, ठेला ले निकले भी मोका पकड़ने वाला, लेकिन फिर निकले के बाद ना भैया लगिस के भाई बंदूक वंदूक रखे टाइप के, तो मैं पीछे हट गया। अर्थात इसलिए इजीली पकड़ लेते ना ओका मैं। तो जिन ला अभी गोली लगे ओकर बारे में कुछ पता है, कैसे हालत अभी ठीक है कि कैसे है? ठीक है, ठीक है, ठीक है, ओकर हालात ठीक है। एक झन के हाथ में जो लगे है ना, ओकर ऑपरेशन करवाए ल पड़ही। बाकी जेकर पैर में लगे है ना, फिलहाल ठीक है अभी सिचुएशन। तो तोर दुकान यहीं में है का आसपास? यार, तो सामने वो जो ऊपर बांधे हैं ना। तोर दुकान? हाँ, हाँ, हाँ। तो तोर का नाम? मितेश साहू। हम लोग बैठे हुए थे ऑफिस के सामने, जैसे हर दिन बैठते हैं वैसे ही। तीन लोग आए और अचानक आके तर-तर, तर-तर 8-10 राउंड फायरिंग किए। हम लोग अंदर भागे तब बचे। कोई जानकारी नहीं है। तीन लोग थे और मुंह बांधे हुए थे, और मुंह बांधे हुए थे तीनों लोग। उसके बाद हम लोग कुर्सी में भी फेंक के मारे हैं, तो फिर उन लोग भागे। अब क्षेत्र की जनता जी। की वजह से या फिर कुछ जी, अब वो जांच में पता चलेगा। अब वो अभी कंफर्म नहीं है, अब वो जांच में पता चलेगा। कहीं किसी से कोई द्वेष दुश्मनी तो नहीं आपकी? नहीं, अब वो साहब को और जो भी रहेगा डिटेल हम लोग बताएंगे। ये चंद्रकांत सिंह, राजू सिंह और जो जनपद उपाध्यक्ष हैं, ये लोग बैठे हुए थे। इनके साथ और भी 8-10 लोग बैठे थे। उसी समय अज्ञात हमलावर आए और लगातार अचानक से फायरिंग शुरू कर दिए। इन लोगों को जब तक समझ में आता, तब तक चंद्रकांत सिंह के पैर में और राजू सिंह के हाथ में लगी है गोली और वहाँ से बरामद भी किए गए खोखे वगैरह। तो पुलिस ने इन सारी जो भी घटना हुई है, उसके संबंध में जानकारियाँ ली हैं। नितेश सिंह से भी जानकारी ली गई है और इसमें दोनों जो घायल हैं, उनको अपोलो हॉस्पिटल में लाया गया है। उनकी हालत ठीक है और डॉक्टर उसको देख रहे हैं और तत्काल शीघ्र ही हम लोग इसमें कई टीमें बनाकर आरोपियों की गिरफ्तारी करेंगे। सर, कितने राउंड फायरिंग हुई है, किसमें आए थे हमलावर ये? मोटरसाइकिल में आए थे, जब वहाँ पर तीन लोग थे और वहाँ जो राउंड मिले हैं, लगभग 10-12 खोखे, जो जानकारी है कि 10-12 खोखे हैं। पुलिस टीम है, मैं यहाँ हॉस्पिटल में अभी इनसे बातचीत करके अभी निकल रहा हूँ मैं और इसमें कार्रवाई हम लोग करते हैं। सर, बहुत प्रारंभिक जांच है, ऐसे कुछ बातें क्या अभी फिलहाल आई हैं सामने? तो नहीं, अब जो भी है इनकी पुरानी कोई ऐसी बातें होंगी तो उसको हम लोग जानकारी लेके उसमें फिर करेंगे।